हेलो गाइस, जय माता दी, हैप्पी नवरात्रि। तो गाइस आज मेरा 9 दिन का व्रत है और बहुत ही प्यारा सा भजन मैं माता जी का आप सभी के बीच लेके आई हूँ। तो जैसा लगा प्लीज़ कमेंट में ज़रूर बताइएगा। आप सभी को दिल से धन्यवाद। थोड़ी देर बघवा के छोड़ दा, हम वहीं पे सवार हो जाई। थोड़ी देर बघवा के छोड़ दा, हम वहीं पे सवार हो जाई। ए माई हो अतने तू दई दा सकतिया, अकेले सीमा पार हो जाई। ए माई हो अतने तू दई दा सकतिया, अकेले सीमा पार हो जाई। देशवा के कैले बाया तंकवाद जाल में, जियब चाहे मुँह अब खत्म करब हर हाल में। देशवा के कैले बाया तंकवाद जाल में, जियब चाहे मुँह अब खत्म करब हर हाल में। देश के करजवा से हम हूँ त कुछ उधार हो जाई। देश के करजवा से हम हूँ त कुछ उधार हो जाई। ए माई हो अतने तू दई दा सकतिया, अकेले सीमा पार हो जाई। ए माई हो अतने तू दई दा सकतिया, अकेले सीमा पार हो जाई। थोड़े देर बघवा के छोड़ दा, हम वहीं पे सवार हो जाई। थोड़े देर बघवा के छोड़ दा, हम वहीं पे सवार हो जाई। ए माई हो अतने तू दई दा सकतिया, अकेले सीमा पार हो जाई। लंका असुरा है के ठिकाना इनके जार देव। लंका असुरा है के ठिकान इनकर जार देव। पैदा करे कुआं वही कुआं सपावा के मार देव। लंका असुरा है के ठिकाना इनकर जार देव। पैदा करे कुआं ओही सांपावा के मार देव। असो के दशहराए माई अब हरदम यादगार हो जाई। असो के दशहराए माई अब हरदम यादगार हो जाई। ए माई हो अतने तू दई दा सकतिया, अकेले सीमा पार हो जाई। ए माई हो अतने तू दई दा सकतिया, अकेले सीमा पार हो जाई। थोड़े देर बघवा के छोड़ दा, हम वहीं पे सवार हो जाई। थोड़े देर बघवा के छोड़ दा, हम वहीं पे सवार हो जाई। ए माई हो अतने तू दई दा सकतिया, अकेले सीमा पार हो जाई। देशवा सुरक्षित नइखे नेतावन के राज में। देशवा सुरक्षित नइखे नेतावा के राज में। छोड़े ले आतंकी लइके ई त जहाज में। देशवा सुरक्षित नइखे नेतावन के राज में। छोड़े ले आतंकी तलाई के जहाज में। कुछ त करा महतारी न त देशवा अन्हार हो जाई। कुछ त करा महतारी न त देशवा अन्हार हो जाई। ए माई हो एतने तू दई दा सकतिया, अकेले सीमा पार हो जाई। ए माई हो अतने तू दई दा सकतिया, अकेले सीमा पार हो जाई। थोड़े देर बघवा के छोड़ दा, हम वहीं पे सवार हो जाई।
थोड़ी देर बघवा के छोड़ दा हम वहीं पे सवार हो जाई। ए माई हो तने तू दई दा सकतिया अकेले सीमा पार हो जाई। जय माता दी। तो कैसे लगा आप लोग को ये भजन, कमेंट ज़रूर में बताइएगा। मिलती हूँ नेक्स्ट वीडियो में। जय माता दी।